लेकिन थोड़ा के बड़े रख के ना, बीच में बना के रखबो, खाना बना के। अच्छा। ये देखे सीरियल में, वैसने। त 2 करोड़ के बने सीरियल के किचने बस है, रूम है। 2 करोड़ के बना डरे, वाह रे महानुभाव। चुप तो रही, चुप तो। मैं पूछे हूँ का तोला, ते खुद बता दे अपन दिमाग के कचरा ला। त संगवारी हो, मैं डालहूँ एमा, आप मन ला देखते होही। देखत है कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। कौन कहा थे? मैं कहा। काबर? तार कांटा लेके ले लई। हाँ, अब फिर वो गरमी फसल देहू नहीं, फिर तार कांटा मार। हाँ, वो फोकट हे थे। फोकट में हट का है? 4 महीना। हाँ, तो सुखा राम दे बस लगे। त यही मन लड़ाई झगड़ा करत संगवारी हो सुबह सुबह खेत के बारे में। त देख सकत ह तुमन ह, हैं? कहीं देखा, हमन कहाँ दे हैं? आज मैं देखा। त कौन दे? कौन देखा? चुहरी बूढ़ा पर। हाँ, निंदवान कोड़वाए। निंदवा हो, काई निंदवा है? हाँ। दवाई छींचा। दवाई छींची। हाँ। चुहरी अउ सामा के बस छींचे बस। त ई मन झगड़ा होन दे संगवारी हो, त मैं एती देखात ह तुमन ला। के ए बिचारी ह उठ के सुबह सुबह खेत खार जाहे के पूरा खाना पीना बना डरे हवय, तैयारी कर डरे हवय। कैसे? एहू बड़बड़ बड़बड़ अपन मन के गोठियात, का मतलब, कहाँ गोठियात, का, कहाँ, का कहत है तू? हैं? बेंदरा से परेशान हन पूरा। कति बेंदरा एक आध ठा, अब एमा का डाले हवय पता नहीं। देखा था पूरा सेमी मन म, सेमी अउ बरबट्टी म का पता नहीं छींचे हवय, सादा सादा इसे लगत हे। बेंदरा मन ह एको ठन ए दे, ए दे लुका के बैठे हवय, मैं खुद नहीं देखत रहे हंव। सुबह सुबह परेशान कर दे हे। छत ऊपर पूरा दम दम बजावत हवय पूरा ई मन ह। हैं? अबे ह भगातिस नहीं। एती घूमत हे कहत हे वो। देख, बिना गुलेन के मारत हवय संगवारी हो। चलो जल्दी तैयार हो, घूमने जाना है हम लोग को आज। तो क्या? अच्छा, खेत जाबो संगवारी हो, आज हमन ह थरहा लगाए बर। तेकर मुंह ला देखा था कैसे होगे खेत जाए के नाम में, हैं? साड़ी ले दे नया, ए ले दे, ओ ले दे, की करत रहिथे त। अच्छा, ए दादा, बहुत कमाए संगवारी हो, पूरा हमन ला इही ना पोसे हवय, तैसे लगत हवय। कैसे? तही पोसे हस हमन ला? हाँ। हैं? देखा तोर मुंह ला, चीपर ह नी धोवाए, ओइती हुसियारी मारे ल धर ले। हैं? धोए हाँ, बिहन हे ला। ए, अच्छा। हाँ, जाओ। कैसे चुचवाए बैठे हवय चो? हैं? खा पी डरे? त कैसे बैठे हस? खा पी डरे त थोड़ा एंजॉय कर, हंसी खुशी, कुछ स्पेशल। हैं? हैं? हाँ। जा, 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 तहीं जा, कोन आए हवय तेन ला देखबे। जा, जा, जल्दी आ। एंजॉय कर कहा था। त एंजॉय कर कहा था का? कैसे? बोजा जही। ओए। हेलो। वो ओकर मुड़ी ल कोन हेर दे हे? यही टोरे हे पूरा, ही ला, ओकर मुड़ी ला अद्धल कर दे हवे अपन खिलौना के। त संगवारी हो, ए ह कतना बेरा के बेंदरा ल कुदावत हे। अब मैं कहत हंव, ए दीदी मन के बोर ह चलत हे गा, त थोड़ा दू तीन पानी ले दे, भर लेथंव, दुहूं भर ह, नोनी नहाए बर अइसे कहे हंव। त ए दे लाए हंव संगवारी हो, ए दे छत म चढ़ के आखिर बेंदरा ल भगवा डरे हे, ओतका बेर के बड़े बड़े आज तेला। अब काय करत हस? उधर के लोनी धरे त भेव नी लाते को कनिक। ए दे, ए दे, आधा ए दे, हऊ भर गे रहितिस। बहुते हे हत्ता हे गा। एक तो पानी भरते नहीं त मोर नहाए बर पानी। नोनी ल मैं धरे हंव। अच्छा। खुद जांगर सर गे तो तक भरना। जांगर। त भरत हस, लइका ल धरबे तब भर हंव। सुघर भात खाओ कहत रहे। भात खाबे। भई गे। त संगवारी हो, मोर बेटी ह रोवत रहिस हे, तभो ल मैं हुई ल धर धर के गे हंव ना बेटी। एक पइत गे हंव त छोड़ के गे हंव, दू, एक पइत गे। ए, कइसे इस्सी इस्सी करथे गा? अउ उतर गिरबे न, तब पता चली, हाय गोड़ा लगवा हे, अउ लगवाबे। नाटक। त का बेंदरा ल नइ खेदार सके चेकन बे? अउ वीडियो बना ल धर ली संगवारी हो। त मैं तुमन ल संगवारी हो एक ऐसे चीज देखावत हवं, जेला तुमन ह देखे नइ होहू, त अइसने चीज देखावत हवं। तो देखथव, चला तुमन ल का चीज मैं देखाना चाहत हवं, तेला देखव जरूर तुमन ह। कैसे काम बुता करत हवय तेला। देख सकत हो संगवारी हो, कैसना पहिने हवय तेला आज तुमन ह, भारी टेस मारत हवय इसने पहिन पहिन के। अउ मोला बहुत लड़त हवय कि तैं ह इसनेच ले, इसनेच ले मोर बर, ऐसे के कहत हवय। त मैं इसना कहाँ ले सकूँ संगवारी हो, ये कब के माड़े रहिस पुराना, तेला ये पहिने हवय। कैसे लगत हे पहिने हे तब? हैं? पूरा लड़त हे, दांत ल गेजेर गेजेर करत हे संगवारी हो, देखत हे एला, हैं? मैं बोला साड़ी में आदमी हे हा अच्छा दिखथे, ऐसे के कहत हा। हाँ भैया, चुप रह। हैं? अब देखत हे, एला लाग दिस त तुरंत ओला फेंकही अब, हैं? है ना, ब्लॉग में कैसे कैसे देखत हे, नया नया डिजाइन के, एला ले, ओला ले, ये कर, ओ कर, पूरा परेशान करके रख दे हवय मोला, हैं? हाँ, त लड़े बर के देते एक नंबर के। अच्छा, कैसे दिखत तेला कमेंट करके बिल्कुल बताहू संगवारी हो तुमन एला। मुचमुचाल दल नीचे बे हा। देखत हे, देखत हे। गेगे गेगे करे बर तो एक नंबर के का भई गे ना। त संगवारी हो, संझा कन बर कुछ हे नहीं है, सब्जी नहीं है मतलब, त मोर कुछ कामो नहीं है, बेटियो सोए हे, त जब तक मैं ह मुनगा भाजी टोरहूँ, त तुमन देखात हव संगवारी हो, बहुत झुंझ हवय। ए ददा, ए काय तोर बे बाहरी बुद्धि रहिथे छत्तीसगढ़ के, हे मन के मतलब, हैं? कैसे? अतका बुद्धि हवय संगवारी हो, देख सकत हो तुमन ह एला, ए पूरा डंगेले, पूरा थांघल, पूरा धर धर के आगे हवय ए मेरा, हैं? अब ए मेर आराम से आके टोरत हवय। कहाँ लाथे अइसने देसी बुद्धि लोग तैं ह? मोर बुद्धि हैं? कहाँ ल पाए हच सब चीज ला तैं ह, मोला समझ में नहीं आइचे। तैं ओती टोरे ल गेस, ठीक करे हच, ओकर बाद तैं ओ जग टोरते, ओकर बाद आते मच्छर चाबे ल धर लिस हे। हाँ, मच्छर भी चाबा ना, और कीड़ा भी मेरे ऊपर चढ़ गया, इसलिए मैं जल्दी जल्दी टोर के थांघा को आ गया। घर पे टोर लूँगी, मैं भाजी को। तो इतना हो जाएगा आप लोगों के परिवार के लिए? हाँ। अरे अनबुद्धि, का बताऊं मैं, पूरा कीड़ा लगे लगे ले मेरे, पूरा एकदम कीड़ा बगराए बर लाग रहिस संगवारी हो ए हा। इसमें नहीं है, मैं एकदम फोक फोक को तोड़ के लाई। अउ फरही नहीं मुनगा ह? अरे, ला आने पेड़ के एक हाथ होता, अब फरही नहीं कही। का? आने पेड़ के। तो संगवारी हो, ए ह बनावत मोर बर मैगी। तो ये सब प्रकार के सब चीज ला डलवात हव मैं ह। एक, दो, तीन, चार प्रकार के चीज हवय, तेला ते उबाल डरे हवय, ते करके पाँच, एक एक करके छः। अब कतका कन मैगी बनात हे? तीन पैकेट, तीन पैकेट मैगी बनात संगवारी हो, ए हा देख सकत हो तुमन ह। एतका कन मैगी ल उबाले हवय, एम तेल धर डरे हवय, ये देख करहइया म। करहइया म तेल धरे के बाद देखत हव कैसे बनात तेला। पूरा परेशान करके रख दे, जैसे कहत हे मोला खुद परेशान करके रख दे। अब एमा के आधा ल अपने खुद खाही। रखे होगा, फेंके नहीं आऊं। चीर के रख दे, सब ला तेले दी फेंक दी, बने हे गंवात हे। ठीक तो होइस त, मैं का जाना। दिखत हे कुछु नहीं डारेस का म वो, हैं? अभी मैगी बस को तैयार डाल के तैयार हुई हूँ, तो क्या सादा सादा नहीं दिखे तो पूरा लाल इसमें कभी चला जाएगा इसमें डाल। टमाटर नहीं डारे त, ए वेला का इतका कन ला छोड़े हे चला। ए हमर दोकर बरे बघारे बर। त ए ह सब्जी ल बना के तैयारी कर डरे हवय, ए दे। मुनगा भाजी के साग मस्त लगही संगवारी हो, आज खाबो दबा के, अउ नई मिठाई त परही रटा रट। त ए दे मैगी ल डार दे, कतका कन प्याज डाले हवय, दिखत हे ना? अरे पूरा तेल हे। पूरा तेल ददा, का करबे तैं वो? अपन बड़प्पन। अपन बड़प्पन ठीक तो हे।